पकड़ दीपक, गई। मंजू। के बेचारा होगी ठंडी? बस बीएम राजंदा का झोटा भाई पी लेना। घणी फड़फड़ा रही थी। ये जमीन भी अपनी। हाँ, तो आ तो गया खेत में। हाँ, तो वह भी आ जाएंगे। ठीक सै। फोन काट एक बार। या कौन पड़ी है भाई? हेलो। सांस तो चल रहा है भाई, डॉक्टर के लेके जानी पड़ेगी। के टाइम हो लिया, फोन ठा के दे ना। हाँ बाबू। अरे, आ गए तुम? हाँ। भाई, बताओ मन्ने, बात के बनी, के करया? कर दिया काम। बांध दिया काम। ठीक सै। गोज ढीली कर ले, मिठाई मंगा ले आज तो। तेरे बेटे सुथरा काम करके आ रहे हैं। रुक जा, पहले पूरी तसल्ली करो मेरी, किसे ने तुम देख तो ना लिए हो? लोद होए माणस कौन था? लोद हो रहा। अच्छा, तसल्ली है थारी? अक जी तै मरगी दाऊ, सांस मांस का टोपा तो नहीं रहा उसमें? देखिए। भाई ने दाऊ नाड़ी देखी है। दो लठ हम तो गधा ने गेर दूं मैं, वा तो सारी 45 किलो की थी। लाश कड़े है? लाश ने फूकेगा बाबू, जिंदा जी तो अपना काम ना हुआ, मरे पाछे माटी के काम की सै अपने। आड़े तो गलती कर गया, आड़े गलती कर गया तू। मेरी जटिंद्री कहण लाग रही सै, वा जीवे है, लाश कड़े है? जब ती मेरे आगे लाश नहीं आ जाएगी, मैं न्यू कुकर मान लूंगा तुमने वा मार दी अपने हाथां तै? लाश ले के दिखानी पड़ेगी बाबू आगे। बाबू। जब वा लाश ही थारे जाण तै पहले किसे और का हाथ लागी होगी तो? जै वा जींती होगी तो मर गए, और वा मरगी होगी और किसे का हाथ लागी, उससे पहले हम मर गए। बाबू, लाश उठ के चाल्या करे के यार, सुनसान जगह पड़ी सै, कित्ते कोनी हाथ लागण नै, बता के उसे ही तलाश में हांडे सै के कोई। माणस मारया है, कुत्ता बिल्ली कोनी मारया। और जब वा पागी है ना, प्रशासन न्यू खोद लिया होगा, बाल की खाल काढ लिया करे। म्हारे नां की तो कुत्ता बिल्ली तै बेकार थी। बात सुन ले छोरे, तन्ने जिम्मेदारी, दोनों जने चले जाओ, यो तो है पागल। दोनों जने जाके और डेड बॉडी ने मेरे स्यामी लेके आओ और मन्ने दिखाओ। और जब मैं उसकी बंद आंखां ने देख लूंगा ना, जब मेरी आंख खुलेंगी, अक हाँ, तुमने अपना काम पूरी तरियां कर दिया है। मन्ने नहीं बेरा, मन्ने उसकी लाश बाबू दिखाओ। पारा गरम होवे, उस तै पहले चल, उधर ले आवां। ये फ्रिज में ला होगा, उन्हें गेरे होंगे नहर में, आ जा रे। चल। 30,000 रुपये दिए थे मन्ने, एक महीना में 30 का फूक मार दी तन्ने। रसोई के सामान में को लागे 30,000 रुपये, राशन तो अपना 5-4000 रुपया का आवे सै। सारे तो बालकां की ड्रेस ल्याई, जाड्डे की, अर मंजू के ल्याई, छोटा मोटा भी ल्याई इसका सामान, दो तीन ड्रेस बाहर भीतर की दुआ के ल्याई। के भूंडे लत्ते पहर रही थी आई उस दिन, दिखदी कोनी है, रोज के नए पहरण लाग रही है। ये मैं तो ल्याई हूँ दुआ के। बेरा नहीं भाई, चलो मंजू आली तो ठीक सै, खर्चा बहुत करण लाग रही है, थोड़ा हाथ बोच्या कर मेरे यार। पहला कितना हाथ बोच्या करदी, रसोई में तो अपना 5-7000 रुपये लागे हैं। इब कै बताऊं तेरे आगे, पहला भी बता दी रही, फिर बताऊं सूं। और हो लिया यो तो जितना खर्चा होना था, आगे कोनी करूं। अच्छा, भी दे दूंगा, 10,000 रुपये दे दूंगा तने, 10,000 में काम चलाना इब कल। चिंता ना करे, मैं तो पाँच चार महीने चला दूंगी। के चलाओ भाभी? खर्चा पानी पर रोला बाज रहा है संजय, न्यू कह घणा खर्चा करे है। भाई, क्यों सारे आने तो लड़ा करे भाभी के ले? भाई, खर्चा ही घणा करे है तेरी भाभी। हाँ, तो घरां में खर्चे होया करे। संजय, देख, तेरी बेटी के कपड़े पाटे भी समार के पहराण लाग रही हूँ। भाभी बगा इन्ने नहीं ल्याऊंगा आज। बाबूजी किमे कमाण लाग जा, फिर ल्याइए। हाँ, तो भाई, मैंने इन्वेस्ट कर रखी है कंपनी में, जुकर प्रॉफिट होगा ना, माला माल कर दूंगा तुमने। 6 महीने तो हो गए भाई। एक महीना और। चिंता ना करे, सही लाग रहा है यो काम, कामयाब हो जाएगा। क्यों टेंशन लिया करे तू? नशा यो करदा नी, ऐल बैल में यो हांडदा नी, काम ए तो करे सै यो। अर भी भाई, तम कह्या करो ना, सबर का फल मीठा होया करे। भाई, सबर करदे करदे भतेरे दिन हो गए। एक बात बता। देख, तम दोनों सुण ल्यो, गाम में जिकरा चालण लाग रह्या है, अक छोरी नै राख रहे हैं, अर किस नाते तै राख रहे हैं? तो भाई, गाम राम का तो काम हो है कहणा। अरे, हम इसके पाछे जाणते भी कोन्या, किस तै है, के परिवार है, हम तो सिर्फ इसनै जाणां हैं। अर इसके नाम का भी ज्यादा बेरा है कि इसके हाथ पै लिख राख्या था मंजू। गाम की क्यूँ टेंशन मानै है तू? घरां तेरे रह रही सै या, तू राख रह्या है, गाम का के कीड़ा है? मेरी बात सुण तू, जै आपां इसनै संजय गेल्यां ब्याह करवा द्यां। भाई, किसी बात करण लाग रह्या है? हमनै इंसानियत के नाते इसकी हेल्प कर दी या मरी होड़ जवा दी, तो इसका मतलब यो थोड़ी ना है अक आप इसनै मेरे गल में बांधोगे। संजय, तेरा भाई कहवै तो ठीक सै, मन्नै शरीफ सी छोरी लागै है जमा। भाभी, देख, मैं थारे फैसले तै बाहर ना जा सकता, पर तम एक बार सोचो, वा कौण है, कित की है, के परिस्थिति रही होगी, अर के बेरा वा मन्नै एक्सेप्ट करेगी कि ना करेगी, मेरी गेल्यां ब्याह करण नै वा तैयार होवेगी। तम उसकी तो मर्जी लो एक बार। देख, जुकर तम कहोगे मैं कर लूंगा, मन्नै कोई दिक्कत कोनी। संजय, आपां नै कौण तै, कित तै आई सै, किसकी आ सै, आपां नै इस चीज तै मतलब कोनी। आपां नै या अपणा घर में रहवै, आपां नै इस तै मतलब है। अर मन्नै इसका नेचर बहुत अच्छा लागै है। एक बात बता, तू इसती ठा ल्याया, चलो भाई डॉक्टरां नै जुवा दी, याददाश्त इसकी वापस नहीं आई। ईब तो जो कुछ हां, आपां ही हां इसके। या अपणी पिछली जिंदगी नै जाणदी ए नहीं, तो ऐतराज भी के है भाई? अक और कोई है दिल में? ना भाई, मेरे दिल में कोई कोन्या। मेरे दिल में तम हो, अर तम मेरे भगवान हो, अर मेरी जिंदगी का फैसला थारे हाथ में है। जुकर तम करोगे, थारा हुक्म मेरे सिर माथे है। देवर, लेकिन सिर्फ इतनी सुन मेरी बात, आज टाइम घणा गलत आ रहा है, इसी शरीफ छोरी कोन्या पावै फिर तन्नै किते। ठीक सै भाभी। किसी ऊटपटांग पल्लै बंध जाएगी। मैं मना नहीं करता, मैं सिर्फ इतना कहना चाहूँ हूँ, अक एक बार तम उसके मन की पूछ लियो। ठीक सै, मैं करके देख लूंगी बात। हाँ, कर ली। रोटी घाल दूं के? रोटी तो घाल दिए। बात करनी करनी नहीं है, बात सिरे चढ़ानी है। तू चिंता ना करे, मैं करूंगी बात। अर या भी अपणा तै बाहर ना है, इसका अपणा में घणा ए मोह हो रहा है, न्यू लगदी ए कोनी। या बाहर तै आ री है, या तो न्यू कहवै है कि मैं तो इसी हो रही हूँ, जणू उरे थारे पैदा हुई हूँ, थारे बड़ी हुई सूं। चल। विचार बहुत बढ़िया है इस छोरी के। चल ठीक है, कर लिए बात तो। अरे तो तू देखण लाग रहा है, कितना काम धंधा करण लाग गई, कितना काम में हाथ बटावै है मेरा या। और जुटी ए रहवै है। फिर, अर संजय तो भोळा है, बाळक बुद्धि है इसमें तो, इसनै के बेरा आज के के चल रहा है। आजकल की छोरी काम कोनी करदी, टोरा फोरा में रहवै हैं, बैठी बैठी दे दो बेड के ऊपर। चल ठीक है, कर लिए। आधी ये नहीं नहीं पर परिवारां नै तोड़ दे हैं। ठीक सै, मैं ल्याऊं चाय बणा के नै। ना, चुपे कोन रहंदी, जब कह दिया कर लिए बात। मंजू, या बात ना है, तू समझण की कोशिश क्यों नहीं कर रही? मैं तो सारी बात समझ रही हूँ, बस मैं आपके मुंह तै सुणना चाहूँ कि आप न्यू कह दो कि आपनै मैं पसंद कोन्या, मैं चली जाऊंगी आड़े तै, किते और ठिकाणा टोह लूंगी। बावली बात क्यों करण लाग रही है? अक और ठिकाणा टोह लूंगी, कित जाओगी तू? किते भी जाऊं चाहे। और सही ए तो कहवैं थे आपके भाई साहब, इस गांव में, राम में, समाज में जवाब देणा होया करै। एक जवान बेटी किसे के घर में रहवै, किस रिश्ते तै रहूं हूं मैं इस घर में? देख मंजू, मन्नै कोई दिक्कत कोन्या, जुकर मेरे भाई अर भाभी जो फैसला लेवेंगे ना, वो मन्नै मंजूर भी सै। तो? लेकिन तू एक बात सोच नै, आज तेरी याददाश्त नहीं आ रही, आगे चाल के कुछ ऐसा हो गया, तेरी याददाश्त उल्टी आ गई और तू फिर चली गई। जाऊं आपनै छोड़ के, मैं समझूं आप के कहना चाहो हो, ना जाऊं मैं किते भी। आपने मेरे लिए इतना करया है, न्यू बताओ, कोई सगा भी नहीं कर सकता। मन्नै जो भी कुछ तेरे खातर करया है ना, वो मन्नै ब्याह करण खातर कोनी करया था, वो मन्नै इंसानियत के नाते करया था। हाँ, तो इंसानियत के नाते करा था ना, तो मैं तो ब्याह करना चाहूँ ना। आप समझो, मेरे दिल में आप खातर कौन सी फीलिंग्स हैं। इब आप नहीं समझोगे तो कौन समझेगा? और किसने मैं कहूँगी? मेरे तो पीछे का नू भी नहीं बेरा, मैं कौन थी, के मेरा नाम था, कित घर था, कौन माँ बाप थे। इब आप बताओ ना, आपके सिवा मन्ने दिखे कौन है? ठीक सै तो, अगर तेरा यो फैसला है ना, तो इस रिश्ते तै मन्ने भी कोई एतराज कोन्या। भाई अर भाभी तै मैं कह दूंगा। ठीक है। मैं प्यार करूं कितना। अरे मेरे बीरा, रेती तो तू गेर गया अर बजरी। भाई, सांझ नै 5 बजे मन्ने सारा माल पहुंचाणा है भाई। अरे बजरी कोन्या गई तो एकली रेती तै अर एकले क्रेशर तै के हो जाएगा? लेंटर पड़ना है भाई, रोड़ी तो जरूरी है। 3 बजे ती माल गेर जा भाई। हाँ, पैसे पहुंच गए तेरे धोरे, न्यू ला ले, ठीक सै। हाँ। मंजू? या तो मंजू थी, मंजू, या जीवै है? फिर यो छोरा कौन था? बनवारी, बेरा पाड़, अगर जै या जीवै है, अर तो तन्ने न्यू भेद काढणा पड़ेगा, कौन यो छोरा है अर के इसके मन में है। कदे इसा ना हो, इसके हाथ की सारी की सारी धरती इस छोरे के नाम चली जा। पक्का कोई ना कोई जालसाज पावैगा यो, ज्याए तै इसने इसके ऊपर काबू कर राख्या है। देख तै नहीं, इसे कौन? हेलो, ओ रोक, रोक, ओ भाई, अरे सुन, ए। हेलो, रोक, बाइक रोक, रुक जा, रोकियो। देख, ये सारे बताऊ खत्म हो गए। जै मैं किमे काम कर ल्यूं तो कर ल्यूं, ना तो संजय हाथ लांदा अर ना तू हाथ लांदी। आज मैं घरां था तो तू काम करण आली होगी। तू न्यू बता दे, बाहर काम खातर जावै है, अक आज तू घरां रह के मेरी सीआईडी लेवै है। देखी है सारी गोभी, मन्ने लाई होगी या और किसे ने लाई है? सारी तो नुहला दी, सारया में स्प्रे कर दिया, अर एक आधा काम घर का भी एक्स्ट्रा करूँ हूँ। अच्छा, सब किमे तू ए करे है, मैं तो किमे करदा ए नहीं। बाहर भीतर के काम कौन करे है? संजय अर तू ठाली बैठ के खाण लाग रहे हो। संजय का तो मन्ने बेरा कोनी किमे करे है कि नहीं करदा, अर मेरा तो तेरे घर का काम सारा दिन पैर खोसड़ा कोनी पड़दा। कै तो तेरे डांगर बंध रे, आच्छे बालक रहे, गेल्लां या साग सब्जी बो री, और मन्ने कोल्हू में को पीड़ दे। कित जा रहा है रो लाट साहब? मन्ने बता के जा है, मन्ने के बेरा कित जा रहा है, फोन करके पूछ ले कित जा रहा है। देख कितनी चर चर करण लाग री है, चाल के रोटी घाल दे ने मेरे, भूखा मरण लाग रहा। घालूं फिर, क्यों आंख्यां नै काढे है? आंख्यां नै भी मैं ही काढूं हूँ। दोफारा हो लिया। न्यू बता। हाँ। फिल्म किसी लगी? फिल्म बढ़िया थी। मजा आ गया। अरे ना, वो बाहर बालक थे ना, वो गुब्बारे वाले, उन तै 10-20 रुपए दे दिया करें, टोटा कोनी आया करता। तो फिर के बात होगी? मैंने कुछ कही थोड़ी ना है। रहने दे, तेरे धोरै खुले थे, तू नाट गई थी, मन्ने दिए। तो फिर आप मेरे में फर्क थोड़ी ना है किमे। भाई। भाभी। कित जा रहा थारा बाबूजी? भाई, वो बता के गया था मेरी भाभी तै, मैं फिल्म देख के आए हैं। फिल्म देख के आए हैं, देख ले। मन्ने तो डरदी ने कोनी बताई, मखा छो में हो रहा है, फिल्म का नाम लेंदे और छो उठेगा। अब भाई काम भी था मन्ने, उड़े आड़ती के तै पीसे भी तो मंगाए थे, अपना मैं लिया मैं। कोई बात नहीं, तन्ने तो देखिए नहीं कदे। ठीक सै, संजय ने तो देखण दे। भाई, इस बांह की नस ब्लॉक हो रही सै, इसे पे मार आई फिर। मालिश तो तेरे पे करी कोन जांदी। मैं मालिश करूंगा। संजय, भाई, समझाओ तेरे भाई ने। क्यों बालक का ये ढाला लड़या करो? इब के थारी लड़न की उम्र रह रही है? प्यार करया करो। सीख ले, किमे सीख ले इनतै, किमे तो सीख ले। प्यार करने की उम्र रह रही है। बेटी, मंजू। कौन हो आप? मेरा नाम बनवारी है। वा मेरे बेटे की बहू है। इब आई है थारे घर ने, मंजू नाम है उसका। वा थारे घर ने के करे है? के सबूत है या तेरी मंजू बेटी है? कित आई? मेरा भाई की बहू हुआ। आपका कोई गलतफहमी लाग रही है। मैं कहण लाग रहा, या मेरे बेटे की बहू है, मेरे बेटे हरीश की बहू है, मंजू नाम है ना इसका। अच्छा, किसे को पूछ लिया होगा मंजू नाम, तो अपनी बहू बताण लग गए। ना बेटा, नू मत करो, मैं झूठ नहीं बोलता। मेरी उम्र ने देखो, मैं झूठ क्यों बोलूंगा? अर नू कोई किसे ने अपने बहू बेटे बना लेगा के? मन्ने मेरी बेटी, मेरी बहू तै मिलवा दो मन्ने एक बार। तेरी उम्र दारू पीण की है? मैं दारू ना पी रहा। कितनी सड़ांध उठ रही है। और किमें तो खा पी रहा है? मैं किराकड़े छोरियां का व्यापार करे है, ज्यां तै अपनी बेटी बनावे उसती। ना बेटी, मैं ऐसा कुछ कोना करता। मैं बहुत शरीफ और खानदानी आदमी हूँ, और मन्ने बेरा है, तम जानबूझ के मन्ने मेरी बेटी तै नहीं मिलवा रहे। खानदानी आदमी दिन में पिया करे। मन्ने दारू कोना पी राखी, और तम झूठ बोलो। स्मैल उठण लाग रही। इसी बात सै तो मेरी बेटी ने बुलाओ, वो मन्ने पछाणेगी, और जो नहीं पछाणे तो मैं चला जाऊंगा। इसती बांह पकड़ के दबा दे, बाहर छाड़ दे। बाहर चल। म्हारी बहू है वा। वा मेरे बेटे की बहू सै, और मैं जानू सूं तो मैं दबाऊंगी इसती, चल, मैं भले वो कह घणा है। चालू थी, मंजू ने संभाल ले। भाई, कई दिन हो गए, मैं पीसे लिया उन पै, ना ब्याज पहुंचांदे अर ना मूल दिया। अरे जाऊंगा जब आप दे देंगे, वहाँ लठ लेके जाना पड़ेगा उसका तो। लठ नहीं लेके जागा, इतना नुए फद्दू मानना। अरे, खड़ा हो, खड़ा हो। के कोना थारे लट्ठां में दम रह्या? के हो गया बाबू? के कहो थे तम, के कहो थे तम, हैं? तमने वा बहू मार दी, अर ठिकाने ला दी। अपनी इन आंख्यां तै देख के आण लाग रहा हूं मैं, उसने जीवा है वा। के कहो बाबू? मैं झूठ बोलूं हूं फिर? मैं झूठ बोलूं के? असल में मैं निर्भाग सूं, मेरी ये गलती है। बहू हाथ चोर मरावण चाल्या था, जो काम मन्ने अपने हाथां कर देना चाहिए था ना, मन्ने थारे दोनों पे, अरे निर्भाग सत्यानाशी, मन्ने तेरे ते न्यू बूझी थी, मखा तू के करके आया है? जो उस टाइम पे मेरे ते साची बता देता ना, मैं उड़ै जाके सारी बात ने काबू कर लेंदा, लेकिन तमने झूठ बोल के अक ठिकाने ला दी, अर तमने वा उड़ै छोड़ आई, वा मरी कोना थी, उसमें सांस थे। म्हारी आंख्यां आगै दम तोड़्या बाबू उसने, इसे घेसड़े मारे उसके, कुकर जी जाएगी वा? कुकर जी जाएगी? बाबू, तेरा देखण में फर्क सा है। जो जिंदी होंदी, इब ना दरखास्त दे के हमने भीतर नहीं घलवाई पावे। अच्छा, मैं थारा बाप सूं, थारे तै फालतू दुनिया देख राखी है मन्ने। अर इब तू न्यू कहे कि मेरे दीदे कमजोर हो गए, तड़के न्यू कहेगा तू चालण जोगा कोन्या, अर तू किसे काम का ए कोन्या। मन्ने अपनी आंख्यां देखी है, मैं झूठ कोन्या बोलता, वा जीवै है। अर बेरा ना किसकी गेला बैठ के जाण लाग रही थी मोटरसाइकिल के ऊपर। अर मन्ने लागे है, जितनी भी जमीन उस बहू के नाम थी ना, सारी की सारी म्हारे हाथ तै बाहर जा ली सै। बाबू, मार तो दी थी हमने, और बाकी या गलती तो म्हारे पै होई है। हम दोबारा गए ना उसकी लाश ने ठिकाने लगाने खातर, उड़ै लाश ए कोनी थी। देख्या? अरे बेटा, मैं जाए तो थारे ते या बात कहण लाग रहा सूं। वा किसे का हाथ लाग ली और वा जीवे थी, और करा के उसका इलाज और उसके बारे में बेरा पाड़ के सारी बात, और उन्हां हथिया ली, उसकी गेला ब्याह कर लिया और सारी जमीन के मालिक बन बैठेंगे। बेरा ना कौन है साला। अरे बिना बात की सारी मलाई और मक्खन, सारा मेवा खोवा सब कहने खा जाएंगे वे मेरे तुम्हारी, और सब कहने चीम जाएंगे वे। तो बाबू अगला प्लान बता दे, के करना सै? क्यों खामखा बात का बतंगड़ बना रहा? जो हो गया सो हो गया। ल्याणी पड़ेगी भाई वा। अरे न्यू मानते ना, ठहर कोनी आपी, ना तो रिपोर्ट दे दे, अपनी जेल में पावां रे। डट जा, रिपोर्ट रिपार्ट ने छोड़। ये तो साम दाम दंड भेद क्यूकरे भी हमने या कहानी काबू करनी है ना, अर तै हमने वा मंजू अपने घर में उल्टी ल्याणी पड़ेगी। और उसकी खातर हमने एक बहुत बड़ा खेल खेलना पड़ेगा, जिसमें तम दोनों ने मेरा साथ देना पड़ेगा। बाबू, हम तेरे गैल हाँ। और खेल की खेलनी के जरूरत सै बता, मेरी घरआली है कागजां में और धक्के लियावां जबरदस्ती। अपना दिमाग चलाण की जरूरत नहीं सै, दोनों जने ज्यूकर मैं कहूंगा ना, न्यूए करोगे, ठीक सै ना? कोई ढंग का प्लान हो तो बता दे बाबू। एक बात बता, हमने मार के गेरी थी वा, म्हारे ऊपर कुकर यकीन कर लेगी वा, कुकर दिल पिघल जाएगा उसका? कोन्या आवै वा इन बातां तै अपने गेल। अरे मन्ने उनके गांव में जाके सारी बात बेरा पाड़ ली। उस बहू की याददाश्त जा ली, इब वा कोरे पन्ने की तरियां हो रही है। उसकी स्लेट के ऊपर हम जो भी कहानी लिखेंगे ना, वा उसके दिमाग पर छप जाएगी। आगी बात समझ में? फिर तो बाबू, उस कोरा कागज पर अपनी कहानी आपी ने जल्दी तै जल्दी लिखनी पड़ेगी, कदे उसकी याददाश्त आ जा। ठीक सै तै, इब जो मैं कहूँ ना तुमने वो ही करना है, फालतू में दिमाग चलाने की कती जरूरत नहीं सै। कान करो रेन। ठीक सै, आगी बात समझ में? जमा सही प्लान है। दोनों मेरी गेल आओ। ठीक सै बाबू, चलो। बहू, बेटी मंजू, ठीक सै तू? हाँ, मैं ठीक हूँ। आप पहचाने कोनी? बेटी। कौन हो, कित तै आए हो? मैं नहीं, मैं बेटी तेरा सुसरा, मैं बनवारी। मेरा सुसरा बनवारी? हाँ। मन्नै लगा आप गलत घर में आ गए। ए कौर मंजू। कौन है यो? बेरा ना, यो धोखे में आ गया। ए कौर मंजू उड़ै परले घर में? ना बेटी, मैं जिस मंजू नै लेण आया सूं ना, मेरी बेटी वा मंजू तू ए सै। आप पागलां आली बात क्यों करण लाग रहे हो जी? मैं किते कोन्या जाऊं। वो बूढ़ा उस दिन आया था। हाँ, मैं वो ए। धक्के मार के दबाया था। हाँ, मतलब पहले भी आ लिया यो एक बार। तेरा भाई धोरै आया था, उस दिन मेरी दारू पी रहा था रै यो। बेटी, मैं दारू उस दिन नहीं पी रहा था बेटा, मैं दारू नहीं पी रहा था, लेकिन मैं झूठ कोन्या बोलता। या मेरी बहू, मेरे बेटे की, या म्हारे खानदान की बहू सै। मैं किसे की बहू कोन्या, मैं इस घर की बहू हूँ। मंजू नाम सै ना तेरा बेटी? अंकल, आपका दिमाग क्या बात? मंजू और किसी का नाम कोनी हो सकता? सुन भाभी, आपका दिमाग तो नहीं चाल लिया? इसका ब्याह हो रहा है मेरी गैल, अर या म्हारे घर की बहू है, तो आपके घर की बहू क्यूकर हो सके या? तो इस बात का मन्नै नहीं बेरा, या इस घर में क्यूकर आई, कौन ले आया, इसका ब्याह तेरी गेल्या क्यूकर होया, लेकिन बात सच्चाई या है कि या मेरे खानदान की, मेरे बेटे की बहू सै, मंजू इसका नाम सै, और मैं इसका सुसरा, इसका धर्म का बाप, मैं बनवारी लाल हूँ। बेटी, मेरी गेल्या चालियो, तेरा घर नहीं, तेरा घर वो। उदन तेरे भाई नै मन्नै धक्के मार के दबाया था, दबा दे इसती। अंकल, मैं किते कोन्या जाऊं, कह दे इसतै। अरे जब या नाटण लाग रही। मैं नू क्यूकर चला जाऊं, मैं मेरी बहू नै लेके जाऊं। उस दिन तो बहू कब है, या तो तेरा बाप, इसनै बाबू ना मान दी तनै। या बात मेरा समझ में कोन्या आ रही बेटी, तेरा दिमाग ठीक कोन्या, तू अपनी याददाश्त भूल रही है। अर ये तन्नै बहका के ला मेरा अच्छी ढाला याद है, यो मेरा आदमी है, या मेरी जेठानी है। बेटी, ये कोई कोन्या तेरा, कोनी जाऊं। ये तन्नै बहका के ला रहे, यो तेरा घर कोन्या, तेरा घर वो है। कोनी बहका के ला रहे, मैं अपनी मर्जी तै आ रही हूँ। बस, तन्नै सफाई देने की और जरूरत नहीं है। कह दे इनती, चले जाऊंगे। हम नाट गे ना, ना या तमनै जाणती, ना हम तमनै जाणते, भलाई सै बाहर हो। ठीक सै। बस की बात कोनी। ठीक सै। ए बेटी, ठीक सै, मैं मान गया, मैं मान गया, कोन्या, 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 मैं मान गया। लेकिन एक बार बेटी, एक बार मन्नै ना पहचानती ना। दीपक, बेटा। यो नया ड्रामा कर दिया ना संजय शुरू, देख ले इसकी। ड्रामा? के ले आया यो? बेटी, हे बहू, देखिए, मैं झूठा हूँ, यो झूठा है के? यो मेरा बेटा हरीश सै, तेरा घरआला। कोई ना है मेरा घरआला, मेरे घरआला सिर्फ संजय है। नहीं, मैं ना जानती इसनै, कौन है, कित तै ल्या रहे हो तम? बेटी, तेरे याद कोन्या? अर बेटी, तेरे तै न्यारा होए पाछे देख इसकी क्या हालत होगी। तू इसनै बचा सके, इसनै बचाण खातर चाल मेरी। ठीक है, मेरी याददाश्त चली गई थी। आज तै पहले कित थे तम, पहले क्यों नहीं आए? बेटी, मन्नै बेरा पटते मैं आया, इन्हें धक्के मारते। अच्छा, इसनै, इस दोनों की जाके नै, इस कन्या नै, या तो तेरी पेट की आग सै, इसनै तो जानती पहचानती होगी। मैं ना जानती, मैं कोन जानती। तू नहीं। कह दे, ये अच्छा। चले जाऊंगे हट दे। मैं फोटो दिखा दूंगा इनके, मैं ब्याह के फोटो दिखा दूंगा दोनों के। मैं हमनै ना देखणे। एआई का जमाना है। हाँ, बता दे ना इसनै। मैं नू मत कहो। ये देखो, ये फोटो देखो। ये फोन नै घाल ले। अर नू कर, बाहर हो। भाभी। 112 नै बुला ले। भाई। लक्ष्मण बरगा देवर नै भी कोन पछाणदी तू? क्यों रिश्ते बनाण लाग रहा है? जब एक बार कह दी, समझ में नहीं आई। देख ले भाभी। अरे तू इन्हें ले बाहर चल, ना पुलिस नै बुलावांगे हम। पुलिस नै बुलाओगे, फिर पुलिस क्या कर लेगी? पुलिस आ जाएगी। अरे तो हम चोर थोड़ी हैं, झूठे थोड़ी हैं। अरे प्रूफ है हमारे पास। बड़े ढीठ आदमी हो तुम। बेटी, देख ले सिर्फ। अपना काम कर नै संजय, घुमा ना इसती। अरे काट बाहर। बेटी, ए बेटी, ए बेटी, तू चुप सै तो। ए बेटी, हम गलत नहीं, झूठे नहीं सां। अरे तो चल। चल। ये तीसरे दिन का ड्रामा है, कदे इकलावा है, कदे भांग भांग नै लेके आवा है। आगे लो। आज लेके आऊंगा नया बैग भी और नई कापी भी, ठीक है ना? हाँ, और जूते भी लेके आऊंगा मेरी बेटी के नए, है ना? मम्मी तो आ गई। और मेरा बेटा। बहू, बेटी, चलो, मेरी नहीं, अर तो कम तै कम या मेरी पोती, तेरी बेटी का प्यार, तेरी ममता तन्नै म्हारे घर में उल्टी खींच ल्याई। तन्नै तेरी बेटी तै कितना प्यार सै, तो मेरे बेटे की हालत भी देख ले एक बार। देख, सिर्फ सांस चालै है, या एक जीमती लाश है। मेरे नू समझ में कोनी आ रहा, मैं आज के दिन के कहूँ, मैं दो बेटां का बाप सूं, एक बेटे का, जो जीवै सै, मरै। बेटी, डॉक्टरां ने भी न्यू कही सै, अक इसकी घरआली का सदमा लाग गया सै ना इसके, अर तो ठीक भी सिर्फ जब हो सके, जब इसने वा उल्टी दिख जा। अर बेटी, मैं तेरे हाथ जोड़ूं सूं, कह तो मैं तेरे पां पकड़ लूं। मैं हाथ जोड़ के मैं भीख मांगूं, मेरी झोली में मेरे बेटे के प्राण मन्ने दे दे, मेरी बेटी, दे दे। मैं इब आगी ना, सब ठीक हो जाएगा। पिताजी, आप भी रो मत ना। देख। देखिए, ये भी ठीक हो जाएंगे। बेटा हरीश, देख, आगी बोड़िया, देख के कह, तू ठीक हो जाएगा। देखो एक बार मेरे कानी, आप ठीक हो जाओगे कती। मम्मी, तू मन्ने कदे भी ना छोड़ के जाइए। हाँ बेटा, मैं कदे भी किते भी ना जाऊं तमने छोड़ के ने, इब थारे धोरे ही रहूंगी। बेटी, माँ, पाणी, पाणी। ले पाणी, के हो गया? बेटी। बेटी? कौन सी बेटी? किसकी बेटी? क्यों ना याद आता मन्ने, के नाम है बेटी का? संजय, तू बता मन्ने, उस बेटी का के कसूर है? उसने तो माँ चाहिए ना, वो मेरे गले ते लागी थी, कहवै थी, "माँ, एक बार आ जा, अपनी बेटी ने संभाल जा, बहुत याद आवे है तेरी।" कोनी दिखती। रो ना, रोण की कती जरूरत नहीं है। इसका मतलब वे साचे थे, वा छोरी भी तेरी थी। अर वो आदमी जो व्हील चेयर पे बैठा था, वो तेरा पति था। सच में पहले कुछ भी याद कोनी, बस वो बेटी दिखे है मन्ने। तो इब के चाहवै तू? तन्ने तेरी बेटी ते मिलना है, उसके पास रहना है? मैं एक बार मिलना चाहूँ, देखना चाहूँ। देख मंजू, अपना ब्याह जरूर हो रहा है, लेकिन पति पत्नी के साथ साथ हम बहुत अच्छे दोस्त भी हैं। और एक दोस्त दूसरे दोस्त की फीलिंग ने बहुत अच्छे तरीके ते समझा करे। अगर तेरी खुशी तेरी बेटी ते मिलण में है, तो मैं ना रोकूं। यो राह पड़्या, तू जा सके है। अर इस बात का हमने कोई एतराज कोनी, तू चिंता ना करे, भाई भाभी ने मैं समझा लूंगा। मन्ने बेरा था, आप मेरी बात समझोगे। ये खेल तो मेरी गेला खेला है परमात्मा ने, मैं किसे ते कुछ कह भी ना सकती। मन्ने तो अपनी पिछली जिंदगी के बारे में कुछ भी ना बेरा, आखिर क्यों आए ये लोग आड़े? देख, हमने कुदरत के फैसले पर सवाल खड़ा नहीं करना चाहिए। मन्ने तो सिर्फ एक बात का बेरा है, वो कहा करे ना, जो कुछ होवे अच्छे खातर होया करे। इसमें भी शायद कुछ अच्छा होना लिखा हो किस्मत में। तो जुकर तेरा दिल कहे, तू न्यू कर, मैं तेरे हर एक फैसले में तेरे साथ हूँ। मैं अपनी बेटी धोरे जाना चाहूँ। चली जाइए, चली जाइए, मैं कोनी रोकूं। कुदरत के भी खेल निराले हैं। दो पल की खुशी देके सारी उम्र का चैन छीन लिया। पिताजी। बेटी, आगी तू? दीपक, लेके आ हरीश ने, देख तेरी भाभी आगी। बाबू, बेटी। स्कूल में जा रही है बेटी तो, देख। भाभी, आगी? हरीश बेटा। भाई। देख कौन आया। देख, भाभी आगी। ठीक हो जाएगा। ठीक हो जाओगे आप। भाभी, आ गम मार रहा था भाई, नहीं हो जाएगी ठीक। हाँ, एक काम कर बेटा, देख हवा में ना रखे, सीली बाल चाले है, इसके सेध बनेगी, भीतर ले जा, जा। ठीक है बाबू। बेटी किस टाइम आओगी बाबू? इब घंटे भर में आ जाएगी, 1:30 बजे टाइम सै, 12:30 हो गए। इतने जाके मैं बना बनू ले, इसने संभाल, देख इसने, देख के हालत हो रही। जा बेटी। हांडण लाग रही, कित बैठ के बात कर लेंगे। बैठ के बात करनी होती तो घरां ए ना कर लेते। अच्छा, एक बात बता तू। यार, चाल तू ब्याह तै पहले मेरी गेल्यां न्यू घूमण चालती, इतनी रोमांटिक रोमांटिक बात करती तो मेरे हजम भी होवे। यार, ब्याह पाछे कौन जा करे न्यू? पेपर होए पाछे कौन पढ़ा करे? अच्छा, क्यों ना जा सकते? इसका मतलब प्यार ना करता तू मेरे ते? यार, मैं तेरे ते मेरा कितना प्यार करूँ, खुद तै भी ज्यादा। हाँ, फिर खुद तै ज्यादा करे ना, तो ब्याह तै पहला मन्ने ज्यादा बात ना करी। के बेरा के सोचेगा, कैसा हिसाब होगा? मैं कुछ ना सोचता। अर देख, जो मन्ने सोचना था, वो मन्ने सोच लिया, अर जो मैं सोच्या करूँ, वो मैं करा करूँ। तो फिर जरूरी थोड़ी ना है कि ब्याह होए पाछे, मतलब, फीलिंग चेंज हो जा। तो प्यार तो प्यार होवे है ना, तो ब्याह के बाद भी हो सके है। हाँ, तो ठीक है, मन्ने बेरा है, तू मेरे ते बहुत घणा प्यार करे है, तू मेरे बिना नहीं रह सकती। आप ना करते? तन्ने मेरे गेल्यां टाइम स्पेंड करना बहुत अच्छा लागे है। यूं भी जिस दिन भी मैं घरां रहूँ हूँ, उस दिन कदे तन्ने फिल्म दिखा के ल्याऊँ, कदे तन्ने मॉल में लेके जाऊँ, कदे तन्ने नाइट आउट पर लेके जाऊँ। अच्छा, तो फिल्म मत दिखा के ले जाया कर, मतलब, बिहाड़ लिया कर। देखिए, इस नहर में पानी कद आवेगा? डूब के मरेगी? डूब के क्यों मरूंगा? डूब के मरो म्हारे दुश्मन। अच्छा। ले देख, मैं आज पेन ले रहा हूँ, नाम लिख दूँ? इस हाथ पे। पर फायदा के है, काम करूंगी तो मिट जाओगा यो तो। यो तो मिट जाएगा, जो मेरा नाम तेरे दिल में लिख रखा है, यो नहीं मिटना चाहिए बस। यो क्यों मिटेगा? ये तो सारी उम्र भी ना मिटे। और ओए, देख, आज तन्ने सांप के बच्चे दिखाऊंगा। ओ, कुछ ना, देख, तू देख, छोटे छोटे हैं। ना, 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 मन्ने डर लागे है, सच्ची। अरे, लड़े कोनी। अच्छा, तो एक बात कहूँ थी। हाँ। आज एक प्रॉमिस कर, कदे मन्ने छोड़ के नहीं जाओ। हाँ बाबा, प्रॉमिस है, मैं तन्ने कदे छोड़ के ना जाऊँ। हाँ। अगर तू चली गई तो? पागल है क्या? किसी बात करे है? मैं कित जाऊंगी तन्ने छोड़ के ने? तो फिर मैं कित जाऊंगा? के बेरा कोई मेरे तै सुथरी मिल जा तन्ने। अरे तन्ने मेरे तै सुथरा मिल गया तो? मन्ने ना चाहिए कोई भी। अरे मतलब कोई पहला हो, तेरा बॉयफ्रेंड, कोई वो आ गया तेरी लाइफ में? क्यों आओगा मेरी लाइफ में? आ भी गया ना? आ भी गया तो काट दिए उसने। हाँ, काट दिए उसने। बताओ, अगले जन्म में भी तो तेरे गेल ब्याह करना मन्ने। अगले में? और के? बस, सात जन्म में? ये तो घणी रोमांटिक फिल्म वाली बात मत करे। आगे न होले, चाल, या बस की गठड़ी लेके चल लेंगे। हाँ। और घरां भाई और भाभी बाट देखते होंगे यार। हाँ, तो फिर भाई भाभी ने बेरा है ना कि हम आजा, आजा, जल्दी आजा। एक बार बच गई थी, अपना आप ने फूलन देवी मान गई। अरे तन्ने के सोच्या, लक्ष्मण वर्गा देवर? रावण हूँ, रावण। दोबारा तन्ने बचण का मौका कोनी देवां। कितनी बड़ी बड़ी बात करो थे आप, मेरी बेटी भी है, इसका मतलब सब झूठ था। बेटी, बेटी है तेरी। तन्ने इब म्हारा कमीनापन देख्या नहीं है। मन्ने छोड़ दो, जो थमने चाहिए ना मैं वो दे दूंगी, मन्ने छोड़ दो। पहले मान जाती है बात, छोड़ दे रे। यो काम के करना था बिना? कई बार कही तेरे ती, या सारी जमीन म्हारा नाम करवा दे, पर तेरे समझ में नहीं आई, तो थोड़ा काम ले रही थी हमने। खोल दो। सुने के तू, तन्ने मेरे गेल ब्याह करा था नहीं, सात फेरे लिए थे नहीं, छोड़ दे मन्ने, खोल दे मन्ने। कोई बात कोनी, जमा मुक्त कर दूंगा तन्ने, खोल दूंगा। बिल्कुल मुक्त कर देंगे। हाँ भाई, पहलवानो। हाँ बाबू। के विचार सै इसका? राजी है साइन करण ने? विचार ओके है, बढ़िया विचार बन गया। साइन मरवा बाबू। ठीक सै। छोड़ दोगे ना? हाँ, हाँ, मुक्ति दे देंगे तन्ने तो, मुक्त कर देंगे बावली। एक बात बताऊं? तेरा तो स्वर्ग में साझा कर देंगे। दोबारा इस घर में तो बेरा है क्यों आई है? जो काम पाछे अधूरा रह गया था ना, वो काम इब पूरा होना है। अरे बोल बाली, इन जमीन के कागजां पर साइन कर दे, तेरी जिंदगी की गारंटी सै ये कागज। मतना हमने खून करण पर मजबूर करे। जमीन खातर तन्ने अपना असली रूप दिखाया। हाँ। कोई ना होगा ऐसा जो पहली बार किया है। हम हाँ इसे। हम हाँ। अर जै फालतू बोली है ना, तो तू जाणै है। तू ऐसा तो वफादार एक कुत्ता भी है जो दो टाइम की रोटी। फालतू क्यों बकवास कर रही है? बात सुन ले, बोल बाली इनके ऊपर साइन कर दे, नहीं तो तू जाणै है, मेरी गेला बहस करणिया आदमी मेरे आगे ससक ससक कर दम तोड़ दिया। अरे पेन कर रे, दे इसने पेन और साइन करा, खोल इसके हाथ ने। पेन। पेन दे। पेन। रुको, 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 पेन मैं दे दूं। पेन की जरूरत होगी थमने। इंस्पेक्टर। हाँ। के है यो? यार, यो म्हारे घर का आपसी पारिवारिक मामला है। अरे, बीमार हो रही है, इसका तो इलाज करां हम। ये कुछ ना है, ये अस्पताल के कागज हैं तो। किसने पागल बनाओ हो? या बहू है म्हारी। बहू है। मंजू, घबराओ ना। छोड़ ना बाबू, एक गेड्डी मारण है, लिकड़ जागा, ये नुए आग रहे हैं। के माने है सारयां ने? इंस्पेक्टर साहब। अपने घर ओ लिया जरा। इसने। इनने पहले भी मेरे ते जान तै मारण की कोशिश करी है, जब संजय ने मैं बचा ली। अरे फिर ये लोग मन्ने जमीन खातर। चुप हो जा। इन पर शक तो मन्ने पहले आया था, पर ईब मेरा शक दूर हो गया। इस मारे प्रशासन ने अपनी गेल्या ल्याया हूँ, अर थारे पर एक नहीं, चार चार मुकदमे होंगे। एक तो तुम प्रशासन तै रिश्वत देने की कोशिश करो, दूसरा एक लड़की गेल्या कितना गलत करण लाग रहे थे, एक बार जान तै मारण की कोशिश भी करी, हैं? क्या खातर? क्या खातर? या मन्ने आड़े न्यू बेरा क्यों भेजी थी? अक या अपनी बेटी तै मिल लेगी। एक माँ की आत्मा इसी हो है। कोनी है बेटी, कोनी। ये सब किराए पे ला रहे थे, ये सब इनके ढोंग थे। देखियो, अपाहिज दिखा था, कितने अपाहिज, कितने ठीक से ने मेरा मार मार के बुरा हाल कर दिया इस आदमी ने। हमने माफ कर दो, म्हारे तै बहुत बड़ी गलती होगी। आगे तो हम इसी कोई गलती कोना करां। बेटी मंजू, बेटी मंजू, हम तीनुआं ने माफ कर दे, हमने माफ कर दे। गलती होगी, अपराध करया है तमने, अर अपराध की कोई माफी ना होती, कदे जेल, कदे फांसी। ना, हमने जेल में नहीं जाना। अरे बेटा, तू भी मेरे बेटे कैसा है संजय। अपनी गंदी जबान तै मन्ने बेटा मत कहवै। संजय, छोड़ इन्हें। मैं बताऊंगा तमने उड़े थाना में के होया करे, पुलिस का के कार्रवाई है। चल तुम, चल, तन्ने अलग तै कहना पड़ेगा।